वीडियो देखी जा और मज़ा वीडियो देखी जा और मज़ा लूटी जा। बहुत सुंदर वीडियो भाई, साउथ के वीडियो है। घूमे गई रहे आदमी तो वीडियो बनावे मौका मिलल तो बनैनी। हर रात में वीडियो बनल बा, दिन वाला वीडियो एक पहले वाला वीडियो देखम नु तो दिन वाला भी वीडियो में डलले बानी। इतना दूर दूर से लोग आवेला रात के फवारा देखे खातिर, बहुत भीड़ होला। ई बहुत अब का जितना दूर देखला के बाद बुझाई, पहले देख ली तब बुझी। इतना सुंदर से वीडियो बनावल बा, बहुत मेहनत से बनावल बा। रात के जागे के पड़ल वीडियो बनावे खातिर, बहुत भीड़ रहे। अब फिर दिन में घूम रही जा नाव पर, जो नाव के किनारे किनारे रहो जो घर देखतानी, वो छोटा छोटा होटल बा जो किराया पर मिलेला, वही में रही जा।